गोमड़ी भाजी असन नी पोरसे पोरसइया ह। ले भात, ले साग, ले सेवई, ले भजिया, अइसे कथे। तब ह अइसे टुप, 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 टुप धर धर के, ले ये दे ह मुरकू रोटी ए, ये दे भजिया रोटी ए, ते दे गांकर रोटी ए, सबला बता बता के देबे बेटी। लिही ते लिही, नी लिही ते नी लिही, दाई जूठा करे बर। हाँ, लाइन से आ जा। आय? हमन तो धान लुए ला हन त वो। धान डोली बने लगथे। हाय। त तुमन काकर छन आए हो बेटी? हमन सड़क डहर ले रेंग के आए हन। अब्बड़ हिम्मत घलो करथो दाई। हाँ काय? त का का लाए हो पिकनिक में? कइसे करे हो? हम तो लुए ला गे रहेन वो। हाँ? कहा दे, नानचन लइका ल घलो रेंगात रेंगात हाथ लाड़ रे दई हो। का का ला हो? हाँ? का का ला हो? पपीता, हाँ। पपीता, चॉकलेट। आई। त सबो ल उही टोकली में, वो हाथ दे रे। हाँ। त ले का का ला हो ते सब ला बांटो, अउ खवाओ दई मनाओ। ले अइसे सीधा बइठ के बांट, नहीं हलू हलू दे ना बेटी। ये दे, आई मैं त हाथ लुए लाग रहें, त मैं त खेत में रांधही कहत रहें त। हमर माँ रांध, हमर हाथ जर जर दादी, हमर माँ रांध के दे हे। आई। जाओ, ओकर दादी मन कर पिकनिक मना कहू एकर कर। आई त इतवार ए, अइसे कहिके भेजे हे वा? हाँ। आई। त कुआं डहन गे कि जान डरे वा? हाँ। आई। बने हे, आ, यहाँ दिया। रोटी पीला है। का रोटी हे? गाका रोटी। हई? गाका। गाकर रोटी कइसन हे? देखा तुहर गाकर रोटी ला। हई? तब हम मोर खेत आयल सब ला जुगाड़ करे हवा। हाँ। हई गाकर रोटी देखा दे, टटोरबे वा, के जा? हाँ दे। आई, हाँ, वो ये पुराना रोटी हे बेटी, बने लगथे वो, गाकर रोटी हे। त सेवई में गाकर रोटी खाबो, है नी बढ़िया? हाँ, हाँ। आई, बने तेल डार के रांधे हो या गरम गरम हे। हाँ, अउ चाचा बर घलो रखू बेटी। हाँ, हाँ। हाँ। तोर बड़े पापा बर घलो नहीं देखो जो। हाँ, वहू ल देहू दई हो। एक ठा वो ढकनी में दे दे पापा ला लेके। हाँ, वो यहाँ कतेक बेर के बने सब ल जुगा। आज अब्बड़ तुहर मूड रहिस हवा, मैं त लुए लागे रहें दई बने वो। के जाल? आज अब्बड़ मूड रहिस तुहर पिकनिक के चाय को। रोटी मड़ा देन बेटी उही में हो। आई। ये दे तो दादा ल घलो दे दई, उहू आए लुए बर कते डहान हे ती। दे दे। वहाँ दे, अपनेच मन पिकनिक आ हे, अपने मन अगवा गे। कइसे हे तो? मीठा हे, छिट्ठा हे? बने हे। ये का जीते? सेवई। ये का हे? सेवई। दुर्गा? सेवई। अउ ये का जीते? रोटी। का रोटी हे ये हे? भजिया पीला हे। आहा। आज तो दनादन निकर सब चीज बने हे गा। आज ये इतवार हे नहीं, ते एकदम संडे मनात हे। आहा दे बेटा, हमन आगे रहेन त आहा दे सब चीज ले मन बकायदा धर के आए, बढ़िया पिकनिक मनात हे। आहा दे पपीता ल अपन नाश्ता सब ल खा लेबो, तेल तेल त वो फल ल खा लेबो। गर्मी चक जही नहीं कर उरकू मुरकू भजिया में। ये दे। आई। खाओ दई। के जान? त सब झन लइसे टुप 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 मारथस, गोठिया बता के देबे। ते भई गे कते काय, कते काय तेल बता के। आई। तब हाँ, वो उता धुरा, उता दे प्लेट दे दई। एके मड़ाथो, अलग अलग मड़ा ना। हाँ, दुर्गा ल घलो दे प्लेट में मड़ा के। हाँ, दुर्गा के चालू हो गे खाए के। हाँ? भूखा गे छुआ? हाँ, ओते घुर ले आए हे गा। आय? ओते घुर के आए हे तो। आय। दादा के? हाँ, ये दे, जैसे प्लेट में मड़ा के पोरसथे दई, हाथ में नी दे, ये दे। सब चीज ला लाओ त बने अलगा अलगा दे त ये दे। अपन एमे केल खाही। ये ले, सबो ल पोरस का का आए ते सबो ला। हमला त नहीं देत हो। आई तोर दादा ल घलो दे ना। तो मोर बर दादी। तोर दादा ल घलो दे प्लेट में करके। अउ मोर बर तो। काला? नहीं दई, यहाँ दा हावे वा। मोर बर कथा चे दे, दई से करके पोरस ना बेटी, तोर दादा ल घलो दे दे, वो हम मन ना दई। ये दे। ले ले, तोर दादा बर कर दे, रोटी कर दे। हाँ, वो दे। ये ले कहिके बने बोल बोल के दे, गोमड़ी भाजी असन नी पोरसे, पोरसइया। ले भात, ले साग, ले सेवई, ले भजिया, अइसे कथे। तब अइसे टूप, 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 टूप धर धर के। ले ये दे हा मुरकू रोटी हे, ये दे भजिया रोटी हे, ते दे गाकर रोटी हे। सबला बता बता के देबे बेटी। लिही ते लिही, नी लिही ते नी लिही, दई जूठा करे बर थोरे मड़ा देबे। हाथे त माड़े हे रोटी हे। ले तोर बर हे। ये दे, प्लेट में एक कन। अउ चाचा बर रख देबे बेटी। ये दे। हाँ। ले दे, ये दे, पोरसइया ल मैं पोरस डरेंव, तोर चाचा बर मड़ा। दे पतरी में हेरहूँ। ये दे, एकदम बढ़िया जुगाड़ करे हो आज एकदम। ये हा दे, ये दे, ले, ये दे दई। आई पिकनिक मना डरिन, रांधे रथे ना, तब हाथ ह जरथे कहाथे, अउ पिकनिक मनाए बर मजा लेथे। अउ ये दे, पापा ल दे हवा। ये ले। डुआ, करसुल, गिलास, गिलास हे, दे, पानी दे दे। ले, ये ले, तोर डब्बा दई धर। ये दे। सब ला भी बना कहा दा हे धर के आज। हाँ भाई, त खेत के मिठाथे गा। हाँ, ये दे। ये एक घर में इसने नहीं मिठाए वा? हाँ? रखे वहाँ दे। ये दे चाचा के माड़े बेटी। खार में सब चीज मिठाथे। दादी पानी। है नी? दादी पानी। हाँ? पानी। दादी पानी। चावल पानी वा? ये आ दे। एक गिलास हे पानी दे। रहा वो दादा हेरत पानी। पानी। हाँ। अब्बड़ बढ़िया हे या तुम्हार पिकनिक हा। बढ़िया सेवई हा। मस्त बने हे। ए, तीर में मत मड़ाना, बाल्टी घुचा के रख, फिज जाही। दुर्गा? हाय। पानी देगा? ये दे। बने लगत हे कि कहाँ दुर्गा? बने लगत नहीं बेटी? हाँ? वाह, मुड़ी डोलाथे, मीठा छिट्ठा हे रे, बताओ ना। मीठा हे। हाय, एकर रांधे बने लगिस हो। ले, होगे। धान लुए ला गे रहेन दई, हमन नतनीन मन ला छोड़ के आज इहे संडे दिने ई घर में रिहिस हे, आहा दानी बानी के बना के वहाँ डोली में आ गे, टोपली में बोही के। हमर दादी उही डहन गे हे, कुआं में पिकनिक मनाबो कि धर के। पापा बताइस हे। पापा बताइस हे। पापा बताइस हे वा? कति गे हे किहिस हे बेटी? कुआं। धान लुवाई पिकनिक बने मजा आत बेटी, है नी? बने घलो सुल्ला जमा होया, हम ह आ गे रहेन। हाँ, उही तो कहाथे। तहन आइस हो? अउ सन्नू ल कोन पाक लइस हो? हाँ। अउ ए लवैया ह तेको कन्नी बोलत हे या? खार में मंजाथे, बहिर में मंजाथे ते ह? हाँ, खार में। हाँ, तभे मन ला एकदम बढ़ा का हो। डोंगरी डहन जाबो का, बांधो। हाँ, डोंगरी डहन तो खेत हे दादी। हाँ, डोंगरी दिखत ते में जाबो सारे। हाँ। हाँ। कुकरी देखबो का? हाँ, नहीं। निखान दाई कुकरी पिकनिक में बढ़िया मीठा मीठा चीज हे, मजा आथे। कोई पिकनिक में कुकरी खाथे? नहीं। तोहरा बुध ह बढ़िया हे, हमर बेटी मन नहात देख ना। सेवई ह माड़े रिहिस हे, तेन ल कइसे पलान जमा हे मोर खेत आए के बाद में। अब्बड़ सुंदर धर के आ गे हे। सब दीदी मन ल बता दे बेटी, अभी के पिकनिक ह बढ़िया मजा आथे। अभी के पिकनिक ह मजा आथे। खाए के? हाँ। तहु मन जाहू दीदी हो। तुहर दादी मन लुए ल जाही तेती का? आई, तहु ल बेटी? हाँ। हाँ। जाहू पिकनिक खाए ला। अब गाकर रोटी के पिकनिक मनाहू भाई। हाँ। कनकी पिसान, गाकर रोटी। हाँ। कइसन रथे गाकर रोटी? ये दे, चिन्हे नहीं, देखा दे सब ला। अंगाकर। चाचा ल दे दे, खाही। खाबे का चाचा का? खाबे का चाचा? एक कन खा ले का।